बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला हबीबिल करीम अम्मा बाद। खलीफ़ो मियाँ लुकमान रहमतुल्लाह अलैह नकुल बयान करे थो त हज़रत पीर साईं तजरधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह इरशाद फरमायो त हिक दफ़े साहबज़ादनि जी शादीअ जे मौक़े ते रध पचा जो कमु मुंहिंजे ज़िम्मे रखियो वियो। सीधो सामान थोरो नज़र आयो। अदब जे करे संदन ख़िदमत में पाण त अर्ज़ु न करे सघियुसि, अलबत्ता फ़िरोज़ फ़क़ीर निज़ामाणी जी मारिफ़त संदन ख़िदमत में अर्ज़ु पहुचायुमि। पाण फ़रमायाऊं सामान काफ़ी आहे, पर तजर वारनि फ़रमायो त असांखे इत्मीनान न थियो। दिलि चाहियो त जेकर हिकिड़ो भेरो पाण सामान ते नज़र फ़रमाइनि। ज़ोहर निमाज़ खां पोइ ॼण त मुंहिंजी दिलि जी पटी पढ़ी वरिताऊं ऐं सामान जे मथां आया। फ़रमायूं त सामान त काफ़ी आहे, पर एहतियात ख़ातिर असां दुकान वारे खे चई छॾियो आहे। पोइ अॻिते तजर वारनि फ़रमायो त संदन तसरुफ़ जी बरकत जो उहो सामान पूरो थियो, बल्कि उन सामान मां कुझु बची बि पियो। हालांकि उन ज़माने जे दस्तूर मुताबिक़ उहा शादी 8 ॾींहंनि ताईं जारी रही। ॿोड़ ऐं पुलाव पचंदो रहियो, पर सामान पोइ बि बची पियो। अल्लाह तबारक व ताला संदन महिरबानियूं ऐं शफ़क़तूं ॿिन्ही जहाननि में तव्हां सां शामिल हाल फ़रमाए।